राम राम सा, जय श्री कृष्णा, हर हर महादेव। दोस्तों, आज इण वीडियो में एक बार फिर एक न्याय रूपी बात लेन हाजिर होया हूं। बड़ी सुंदर बात है कि पुराणे समय में जका बूढ़िया बडेरा हा, बड़ा बुजुर्ग हा, बे न्याय कीकर करता। बोरो जको न्याय करणे रो तरीको हो, बो भी एकदम अलग हो। जद बे कोई न्याय करता, फैसलो सुणाता, तो गांव रा लोग भी बोरो फैसलो सुण परार आश्चर्यचकित हो जाता कि आखिर वो फैसलो कियो कीकर। तो दोस्तों, एड़ी कोई बात लेन आज इण वीडियो में हाजिर होया हूं। इण वास्ते इण बात ने पूरी जरूर सुणजो और अगर थाने बात बढ़िया लागे तो वीडियो ने लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो और अगर पेज माथे देखो तो पेज ने फॉलो कर दियो। नमस्कार दोस्तों, मैं हूं चेनाराम, आप सभी रो घणो घणो खासकर मारवाड़ी में स्वागत है। दोस्तों, पुराणे समय री बात है कि कोई गांव रे मायने एक विशाल मोटो बरगद रो पेड़ हो। बिण पेड़ रे नीचे चौपाळ बणावड़ी ही और गांव रा जका बूढ़िया लोग हा, बे बिण चौपाळ माथे बैठ्या करता और गांव री कोई भी समस्या होती तो बिणो हल किया करता। गांव रा जका लोग हा, बिण पेड़ ने न्याय रो पेड़ मानता, न्याय रो पेड़ कहता। न्याय रो पेड़ इयों कहता क्योंकि बिण पेड़ रे नीचे ही तो गांव रा जका बूढ़िया लोग हा, बे बैठ्या करता और गांव री कोई समस्या होती तो बिणो हल करता और न्याय करता। इण वास्ते बिण पेड़ ने न्याय रो पेड़ कहता। एक बार की होयो कि बिण गांव रे मायने एक व्यापारी और किसान आपस में लड़ीज गया और बीच में जबरदस्त लड़ाई हो री है। लड़ाई इण बात माथे ले कि किसान रे कने एक खेत हो जको व्यापारी पया दे खरीद लियो, लेकिन किसान अब बिने खेत दे कोनी, बो नट गयो, बो के ओ खेत मारो है, लेकिन बो व्यापारी के ओ खेत मारो है, मैं इण खेत ने खरीद लियो। और इण बात माथे बे आपस में जोरदार लड़ाई कर रिया। जद बे लड़ीजे हा तो गांव वाळा बोरी लड़ाई देख परान बठे भेळा हो गया। गांव वाळा पूछ्यो, रे थारो के मामलो है, आपस में थे लड़ाई क्यों करो? तो व्यापारी कह्यो, रे इण किसान रे कने खेत हो और मैं पया दे परोन ओ खेत इण कनू खरीद लियो, लेकिन हमें ओ जको किसान है ओ नट गयो कि ओ खेत हूं थने दूं कोनी, मने खेत दिराओ। जद बिण किसान ने पूछ्यो, रे के मामलो है? तो किसान के ओ खेत मारो है, मैं खेत बेस्यो ही कोनी, और ओ व्यापारी के खेत मैं खरीदियो, तो मैं बेस्यो ही कोनी, तो खेत इणो होयो कीकर? खेत मारो। और इण बात माथे बे आपस में जोरदार लड़ाई कर रिया। अब गांव वाळा लोग बोने हमजाया, रे थे लड़ाई क्यों करो हो? अरे आपणे गांव में बड़ा बुजुर्ग रहे है और बे अच्छो न्याय करे है। बोरे कने हालो, थोरी समस्या सुणाओ और बे थोरो न्याय करी। अरे दूध रो दूध, पाणी रो पाणी हुजे। जके रो खेत है, बिने खेत मिल जाए। हमें लड़ीजतो लड़ीजतो ने गांव वाळा लोग की है के ले परान बिण बरगद रे पेड़ रे नीचे गया। अर बठे बड़ा बुजुर्ग बैठा, बड़ा बुजुर्गों ने जान बात कही, रे ए जका व्यापारी और किसान है आपस में लड़ीजे हा। अरे एक खेत ने लेन मामलो है और व्यापारी के खेत मारो है और किसान के खेत मारो है। अब बड़ा बुजुर्ग बोरी बात पूरी सुणी, पूछ्यो, रे ओ खेत किणो है? अब किसान के खेत मारो है, खेत मैं बेच्यो कोनी, और व्यापारी के खेत मारो है, खेत मैं पया देन खरीद लियो। अब दोनों रे कने कोई प्रमाण सबूत नी के खेत किणो। लेकिन गांव रा जका बड़ा बुजुर्ग हा, बड़ा ही समझदार हा, बड़ा ही होशियार हा, बे की देर आपस में कोई बातचीत करी और बातचीत कर परा बिण व्यापारी ने, बिण किसान ने कह्यो, रे अरे हमार थोरो फैसलो करो, खेत किणो है बो हमार ठा पड़ जी। अरे ओ जको ऊपर पेड़ दिखे है, ओ बरगद रो पेड़, अरे इने इयो ही न्याय रो पेड़ को कहे नी, ओ हमार फैसलो कर दे कि खेत किणो है। इयो करो कि मैं इण चौपाळ माथू नीचा उतरूं और थे एक एक कर परान इण पेड़ रे कने जाओ, इण पेड़ रे नीचे जाओ, इण चौपाळ माथे बैठो और चौपाळ माथे बैठ परान थोरी जकी समस्या है बा इण न्याय रे पेड़ ने हुणा दो। और ओ जको न्याय रो पेड़ है, ओ आप ही फैसलो कर देई कि आखिर जको खेत है, ओ किणो है। इयो कर परान जका बड़ा बुजुर्ग लोग हा, बिण चौपाळ माथू नीचा उतरिया है और नीचा उतर परान साइड में एक जगह बैठक लगार बैठ गया। हमें के सबूं पहला जको व्यापारी हो, बो बिण चौपाळ माथे चढ़ियो है, बिण बरगद रे पेड़ नीचे बैठो है और बैठ परो बरगद ने केवे है के आ जकी जमीन है, आ म्हारी है। इण किसान कनूं मैं जमीन पइया देन खरीदी ही, लेकिन ओ हमें किसान नट गयो के आ जमीन म्हारी है, इण वास्ते आ जमीन है मने दिराओ। हमें अड़नो बरगद रो पेड़ बोलियो, रे भाई, अरे व्यापारी, क्यों कूड़ बोले है? अरे क्यों कूड़ बोले है थूं? अरे आ जकी जमीन है, आ तो बिण किसान री है। अरे थूं तो हूनी बात करे। अरे थे तो खरीदी ही कोनी, थे तो कोई पइया को दिया नी। अरे थूं आ बात क्यों करे? थूं कूड़ो है, आ जमीन तो बिणी है, जा अठूं आगो। अबे बो व्यापारी है, बो बठूं नीचो उतरियो है और नीचो उतर परो साइड में जठे बड़ा बुजुर्ग बैठा हा, बैठक लगावड़ी, बठे ग्यो र हमें दूसरो जको किसान है, बो भी बिण चौपाळ माथे चढ़ियो है, बरगद रे पेड़ नीचे बैठो है और बैठ परो न बिण बरगद रे पेड़ ने के के आ जकी जमीन है, आ म्हारी है, ओ जको व्यापारी है, ओ हूनो ही धणियाप करे है। अरे, ओ कहे के मैं पइया देन खरीदी है और मैं आ जमीन बेसी ही कोनी और मने कोई पइयो ही कोनी दियो, तो आ जमीन इणी हुई कीकर? आ जमीन तो म्हारी है और जमीन तो मैं बेसी ही कोनी। अरे, इण जमीन रे माथे तो हूँ म्हारो गुजारो करूँ हूँ। हमें अड़नो बरगद रो पेड़ के, अरे क्यों कूड़ बोले थूं? अरे क्यों कूड़ बोले थूं? अरे आ जमीन तो बिण व्यापारी री है। अरे बिण थारे कनूं खरीद ली ही। इण वास्ते आ जमीन बिने दिखाड़ दे। अरे आ जमीन थारी है कोनी, क्योंकि थे तो इण जमीन ने बिण व्यापारी ने बेच, इण वास्ते जमीन अब बिण व्यापारी री। हमें बो जको किसान हो, बो उदास हो गयो। अब बो उदास हो परो चौपाळ माथूं नीचो उतरियो है। अब नीचो उतरियो और बाद में जकी साइड में बा बैठक बैठी, बा भी बठूं उठ परी पासी बिण चौपाळ माथे आ बैठ गई। अब गांव रा जका बड़ा बुजुर्ग हा, सबूं पहला बिण व्यापारी ने बुलायो, रे आ भाई अठे, कि थे इण बरगद ने के कह्यो और थने बरगद रे पेड़ पाछो जवाब के दियो? तो बिण व्यापारी कह्यो रे, मैं बरगद रे पेड़ ने कह्यो, इण न्याय रे पेड़ ने कह्यो रे, आ जमीन म्हारी है, पइया देन खरीदी, अन ओ जको किसान है, ओ नट गयो। बड़ा बुजुर्ग पूछ्यो रे, तो थने पाछो जवाब के दियो? जद बिण व्यापारी कह्यो रे, मने इण बरगद रे पेड़ कईं नी कह्यो, ओ तो चुपचाप रह्यो। अबे बूढ़िया वडेरा हा, बूढ़िया बुजुर्ग हा, बे कह्यो, ठीक है। किसान ने पूछ्यो रे, किसान, थे इण पेड़ ने के कह्यो और थने इण पेड़ पाछो के कह्यो? अब किसान उदास हो, अर बो रोतो होयो कह्यो के मैं इण बरगद ने, इण पेड़ ने कह्यो, इण न्याय रे पेड़ ने कह्यो के आ जमीन म्हारी है और ओ जको व्यापारी है, ओ के मैं खरीदी है, लेकिन मैं जमीन बेसी ही कोनी, तो इणी जमीन हुई कीकर, अन आ जमीन है, आ म्हारी पासी दिराओ। मैं तो आ बात कही। जद बूढ़ियो कह्यो रे, तो थने पाछो इण न्याय रे पेड़ जवाब के दियो? जद किसान रोते हुए कह्यो के इण न्याय रे पेड़ मने आ बात कही के थूं क्यों कूड़ बोले है? अरे आ जमीन है, थे इने बेच दी, थने इण पइया दिया है, इण व्यापारी खरीद ली, इण वास्ते आ जमीन इण व्यापारी री है, इण वास्ते थूं अठूं जा परो, आ जमीन है इण व्यापारी ने दिखाड़ दे। मने आ जवाब दियो। हमें गांव वाळा जका बड़ा बुजुर्ग हा, बो बिण किसान री और व्यापारी री बात सुणी और बात सुण परा बिण व्यापारी ने कह्यो, देख व्यापारी, थूं कूड़ बोले है, आ जमीन इण किसान री है, आ जमीन थारी कोनी। थूं कहे के आ जमीन मैं पइया देन खरीदी, अरे थूं तो झूठो है, थूं तो बेईमानी करे है, थूं तो इण किसान रे कनूं आ जमीन हड़पणी चावे है। अरे आ जमीन थारी कोनी, आ जमीन इण किसान री है, थने किसान कनूं माफी मांगणी पड़े। अब वो व्यापारी के, के मैं झूठो कीकर होयो? अरे झूठो तो ओ किसान है, क्योंकि इण न्याय रे पेड़, इण बरगद रे पेड़, इण न्याय रे पेड़ भी इण किसान ने कह्यो कि आ जमीन इण व्यापारी री है, इण व्यापारी थारे कनूं खरीदी, पइया दिया, तो आ जमीन इने दिखाड़ दे। तो कूड़ो तो ओ होयो। जद गांव वाळा बूढ़िया के, क्यों कूड़ बोले तू? अरे थने ही तो आ बात बरगद रे पेड़ कही ही, न्याय रे पेड़ कही, लेकिन थे तो आ बात म्हाने को कही नी, लेकिन आ बात इणे कही और इण ईमानदारी हूं आ बात मोने कही। इण वास्ते ओ ईमानदार है, थू बेईमान है। जद आ बात कही तो वो व्यापारी आश्चर्यचकित हो गयो। वो हैरान हो गयो कि आखिर ओने आ बात ठा कीकर पड़ी। व्यापारी गलती मानी और गांव वाळा ने पूछ्यो कि थोने आ कीकर ठा पड़ी कि मने भी बिण न्याय रे पेड़ आ बात कही। जद बूढ़ियो कह्यो, अरे आ बात बिण कोई बरगद रे पेड़, बिण न्याय रे पेड़ को कही नी। अरे आ बात तो मैं ही तो कही ही, लेकिन थू अठे आन कूड़ बोलियो कि मने आ बात कही कोनी। अरे आ बात जकी बिने कही, आ बात ही थने कही, लेकिन थू कहे कि मने कहीं नी कह्यो। और ओ जको किसान है, इण हासी हासी अठे आन कह दियो, इण वास्ते थू अठे पकड़ीज गयो। जद वो व्यापारी आपरी गलती मोनी और किसान कनू माफी मांगी और पगे पड़्यो कि मैं हूं गलती होगी। दोस्तों, इण तरीके हूं पहला जका बूढ़िया बडेरा हा न्याय करता। आ न्याय रूपी बात थोने केड़ी कीकर लागी? अगर बढ़िया लागी हो तो वीडियो ने लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो और पेज ने फॉलो कर दियो। धन्यवाद।